घर परिवार चाहे हमरा से रूसी नाही चर्चा छूटी। असर कैले बाटे हमरा शिवजी के भजन नाही चर्चा छूटी। जनवरी ऐसे जान से प्यारी रहला कि ओमे पहिल साल आवता, सब लोग गोर लागले, हे भगवान पहिलका कदम हमर सबसे आगे रखिए, पीछा मत रखिए, आगे रखिए, देवे वाला बनइह, लेवे वाला मत बनिह, सब लोग के खुश रखम। फरवरी के महीना ई रहेला कि उ अतना अच्छा ई महीना पावन बा कि आज ई मकर संक्रांति बा, एकादशी भी बा, कितना सुंदर दिन बा। अच्छा, एकरा बाद में बा कि बसंत पंचमी बा, तब बीना वाली माई आवेली, उ ज्ञान के देवी है, ज्ञान भरेली, सब लोग के ज्ञान देवेली, विद्या देवेली, हर कुछ देवेली, बिना ज्ञान के सब कुछ अधूरा बा। अच्छा, तो ये फरवरी फरियाद करती है, यही से नाम बा। आ जनवरी जान से प्यारी होती है, फरवरी फर याद करती है। मार्च के महीना ये बा कि ओ मोती से ऐसे भरल बा कि होली बा, शंकर भगवान के शिवरात बा, तो शंकर भगवान के शिवरात बा, तो ओ में शादी उनकर भइल बा शंकर भगवान के, तो कितना सुंदर बा। आ होली भी बा, तो उहे कहना कि मार्च के महीना मोतियों से भरल बा कि शंकर भगवान के शादी बियाह सब भइल बा, पार्वती आ शंकर भगवान के शादी भइल बा, तो उ कितना सुंदर बा। अच्छा, अप्रैल के महीना ऐसे बढ़िया बा कि उ में छठ बा, नवरातन बा, राम जी के जन्म भइल बा, नवमी के, रामनवमी के। तो यही से हम कहना बा कि जनवरी जान से प्यारी होती है, फरवरी फरियाद करती है, अब मार्च मोतियों से भरी रहती है, और नया साल मुबारक देती है। तो ये से बा कि यही से कि ये 4 महीना बहुत खूबसूरत महीना बा। अगर हमार गीत अच्छा लागल हो तो रउआ लोग लाइक भी करम, सब्सक्राइब करम, सपोर्ट करी हमरो के। सब लोग के धन्यवाद। हमारा वीडियो में बहुत बहुत स्वागत बा।